नमस्कार। साढ़ा अज्ज दा विशे ऐ डोगरी लोक गीतें दे भेद ते भक्ति गीत। एह् सोआल क्लास बीए सैकंड सेमेस्टर दे विद्यार्थियें लेई ऐ। कोर्स टाइप ऐ मल्टी डिसिप्लिनरी। सिलेबस दा नांऽ ऐ डोगरी लोक साहित्य। एह् सोआल दूए यूनिट डोगरी लोक गीत दे अर्थ, परिभाशा, विशेशता ते प्रकाश भेद दे अंतर्गत औंदा ऐ। आओ गल्ल करचै डोगरी लोक गीतें दे वर्गीकरण दी। पैह्लें लोक गीतें दे वर्गीकरण दे विशे च विद्वान बक्ख-बक्ख राय रखदे न। इसदा मुक्ख कारण विद्वानें दा बक्खरा-बक्खरा द्रिश्टीकोण ऐ। किश विद्वान लोक गीतें दा वर्गीकरण बोलें दे आधार पर करदे न, किश रस दे आधार उप्पर ते किश विद्वान प्रांत ते जनपद गी अपने वर्गीकरण दा आधार मनदे न। डोगरी लोक गीतें दे वर्गीकरण च डुग्गर दे बसनीकें दी रैह्त-बैह्त गी ध्यान च रखदे होई कीता गेदा ऐ। इस चीज गी ध्यान च रक्खियै गै प्रोफेसर नीलाम्बर देव शर्मा हुंदा वर्गीकरण बिल्कुल ठीक मन्नेआ जाई सकदा ऐ। प्रोफेसर नीलाम्बर देव शर्मा होरें जेह्ड़ा वर्गीकरण कीते दा ऐ, ओह् इस चाल्ली ऐ। पैह्ले वर्ग च उ'नें रक्खे दे न संस्कार गीत, दूए च मौसम सरबंधी गीत, त्रिये च पर्व त्यहार सरबंधी गीत, चौथे च श्रम गीत, पंजमें च भक्ति गीत, छेमें च पारिवारिक गीत, सतमें च खेढ गीत। इस प्रेजेंटेशन च सिर्फ भक्ति गीतें दी गै गल्ल कीती जाग। आओ, पैह्लें भक्ति गीत दे अर्थ दी गल्ल करचै। डोगरी भक्ति गीतें दा मुक्ख मकसद भक्त ते परमात्मा दे बिच आध्यात्मिक सरबंध स्थापत करना ऐ। इं'दे च भावनाएं दी डूंह्गाई होंदी ऐ। प्रेम, भक्ति, करुणा, नम्रता ते आत्मा दा आह्वान होंदा ऐ। एह् गीत भजन, आरती, कीर्तन जां लोक संगीत दी शैली च होंदे न। डुग्गर प्रदेश च रौह्ने आह्ले लोकें दे मनै च देवी देवताएं दे प्रति बड़ी आस्था ऐ। इत्थूं दे बसनीकें इस श्रद्धा गी अपनी भक्ति गीतें राहें प्रकट कीते दा ऐ। डुग्गर दे उ'नें भक्ति लोक गीतें गी द'ऊं हिस्सें च बंडेआ जाई सकदा ऐ। ओह् न निर्गुण भक्ति गीत ते सगुण भक्ति गीत। निर्गुण भक्ति गीतें दी गल्ल करचै तां इ'नें गीतें च ईश्वर दी व्यापकता दा बड़ा शैल सन्हाकड़ा वर्णन मिलदा ऐ। जितेंद्र उधमपुरी हुंदे अनुसार निर्गुण धारा दी इस चाल्ली दी पूर्ण श्रद्धा, आत्म समर्पण ते निर्लेप भावना गी प्रकट करने च सूक्ष्म भावें दी इन्नी कलात्मकता ते प्रतीकें दे सजीव प्रयोगें गी दिक्खियै लोक परंपरा शा किश ओपरा बझोंदा ऐ। इ'नें गीतें दी किश उदाहरण दिखचै। बागें च तुप्पी आई, मालियें गी पुच्छी आई, फुल्लें च छप्पी रेहा भगवान, मेलें च तुप्पेआ, बजारें च तुप्पेआ, स्वांसें च बस्सी रेहा भगवान। आओ, सगुण भक्ति गीतें दी गल्ल करचै। डुग्गर प्रदेश च वैष्णो माता, सुकराला ते बाह्वे आह्ली काली माता बगैरा देवी देवियें दी बड़ी म्हत्ता ऐ। इं'दे आस्तै गाए जाने आह्ली स्तुति गी भेटां गलाया जंदा ऐ। जितेंद्र उधमपुरी हुंदे अनुसार सगुण भक्ति गीतें च भगवान राम ते कृष्ण दा वर्णन अनेक रूपें च लभदा ऐ। कृष्ण लोक काव्य च कृष्ण जन्म, मथुरा दा गोकुल जाना, बाबा नंद ते यशोदा दे घर पलना, मथुरा छोड़ना ते गोपियें दा वियोग आदि मुक्ख विशे न। डाक्टर जितेंद्र उधमपुरी हुंदे अनुसार इ'नें गीतें गी इस चाल्ली बंडेआ जाई सकदा ऐ: पैंथा, ऐंजली, आरती, भेटां, गुजरी, शिव महिमा ते बिशन पते। सभनें शा पैह्लें गल्ल करचै पैंथा दी। एह् ओह् भक्ति गीत होंदे न जेह्ड़े ब्याह् कारजें जनेह् शुभ कम्में दे आरंभ च गाए जंदे न। इ'नेंगी मंगल गीत बी गलाया जंदा ऐ। एह्दे उदाहरण दिक्खो: पंथा न आजा लानियां, पंथा न प्हाड़ां वालिये, पंथा न लाटां बालिये। अंजलि, एह् ओह् भक्ति गीत न जेह्ड़े कुसै देवता जां देवी अग्गें नतमस्तक जां नमन करदे होई गाए जंदे न। डुग्गर दे प्हाड़ी खित्तें च भक्ति रसै दे भद्रवाही लोक गीत अंजलि बड़े मशहूर न। ओह्दे उदाहरण तुस दिक्खी सकदे ओ: चांदनी आंगर मुस्कान कन्नै, हर सवेरै रोशनी दी ओह् पैह्ली किरण, शांत मन, सैह्ज विचार, शालीनता दा अमिट प्रतीक ऐ। गुजरी। इ'नें भक्ति गीतें च भगवान श्री कृष्ण दी शरारतें ते चमत्कारें दा बखान मिलदा ऐ। कृष्ण लीला दा वर्णन भगवान कृष्ण ते गोपियें दे आपूं च सोआल-जवाब दे रूपा च होए दा मिलदा ऐ। उदाहरण दिक्खो, तनै दी चाटी, मनै दी मधानी, दिलै दे नेतर बना गुजरिये, एह् बेला हत्थ निं औना गुजरिये, तूं फिरी पछताना गुजरिये। चौथा ऐ शिव महिमा। शिव महिमा गीत भारती भक्ति संगीत दा अनत्रुट अंग न, जेह्ड़े ना सिर्फ भगवान शिव दी अपार महिमा दा वर्णन करदे न, सगुआं भक्तें दे दिलें च भक्ति ते श्रद्धा दी गैहरी भावना पैदा करदे न। लोक भगवान शिव गी म्हेशां भोलेनाथ आखदे न, की जे ओह् अपने भक्तें दी हर प्रार्थना ते विश्वास गी स्वीकार करदे न, भामें ओह् किन्नी बी निक्की जां बड्डी होऐ। उं'दे स्तुति गीतें च शिव दे कोमल ते उग्र दौनें रूपें दा चित्रण कीता गेदा ऐ, जेह्दे कन्नै उं'दे बेजोड़ ते सर्वव्यापी रूप गी उजागर कीता गेदा ऐ। डोगरे नागपंथी जोगी जंगम डोगरी भाशा च गंढी दी शिव गाथा बड़ी भक्ति ते मस्ती च गांदे न। शिव शंकर भोले नाथ, बूंदां बरस रेहियां, गौरा ने लाई हरी हरी मैंह्दी बगैरा। बिशन पते। भजनें गी डोगरी च बिशन पते गलाया जंदा ऐ। भक्ति रसै दे एह् गीत बिशन पते खुआंदे न। इ'नें बिशन पतें च शुद्ध भक्ति भावना दे कन्नै-कन्नै इ'नें गीतें दे बोलें च मौसमी गीतें दा रला बी दिक्खने च मिलदा ऐ। जि'यां उदाहरण दिक्खो, म्हीना चेत बसाखी ऐ, राम सिरै पर साखी ऐ। भेटां। भेटां इक लोकप्रिय ते परंपरागत डोगरी भक्ति गीत ऐ, जेह्ड़ा खास करियै भक्ति भाव ते परंपराएं च गाया जंदा ऐ। इस गीत च भक्ति दा सुर ऐ ते परमात्मा दे प्रति श्रद्धा, समर्पण ते भक्ति दा भाव व्यक्त कीता गेदा होंदा ऐ। डोगरी माता वैष्णो दियां भेटां, काली माता दियां भेटां बगैरा मिलदियां न। उदाहरण दिक्खो, माता दे दरबार जोतां जगदियां, शेरां वाली दे दरबार जोतां जगदियां। आरती। आरती गीत भारती धार्मिक ते सांस्कृतिक परंपराएं दा इक म्हत्तवपूर्ण हिस्सा ऐ। एह् गीत खास करियै पूजा, संस्कार जां धार्मिक मौकें पर परमात्मा दी महिमा ते पूजा करने आस्तै गाए जंदे न। आरती शब्द संस्कृत थमां लैता गेदा ऐ। इसदा मतलब प्रकाश दा आशीर्वाद जां दीप दी पूजा। इ'नें गीतें च अक्सर परमात्मा दी स्तुति कीती जंदी ऐ ते उं'दी महिमा दा गुणगान होंदा ऐ। आरती बगैर कोई बी पूजा संपूर्ण नेईं होंदी, इस करी हर देवते दी अराधना आरती कन्नै गै संपन्न होंदी ऐ। आरती च देवी देवतें दी अराधना दे कन्नै-कन्नै हर घर कबीले दे सुखै दी कामना बी कीती जंदी ऐ। आखर च एह् गलाया जाई सकदा ऐ जे डोगरी दे भक्ति गीत जम्मू कश्मीर दी समृद्ध लोक सांस्कृतिक परंपरा दा इक बड्डा गै म्हत्तवपूर्ण हिस्सा ऐ। एह् गीत परमात्मा दे प्रति विश्वास, भक्ति ते आध्यात्मिक प्रेम गी दर्शांदे न ते डोगरी भाशा ते लोक धुनें दे माध्यम कन्नै बिना कुसै प्रयास दे डूंह्गी आध्यात्मिक भावनाएं गी प्रकट करदे न। डोगरी भक्ति गीत।